अधिकार अपन पहिचान लव, जिनगी म उतार लव। पढ़ लिख सज्ञान बनव, सरलग प्रगति के नवा रद्दा गढ़व। गुरतुर गुरतुर जाड़ म कुनकुनहा घाम सरिक युवाणी ला धर के आगेन आपके दू मयारू संगवारी। त मया के स्वेटर संग झोंकव अपन चुलबुली संगवारी तृप्ति भारती के राम राम। अउ सुग्घर संझा के बेरा म गोरसी के आगी संग झोंकव अपन मयारू संगवारी प्रगति साहू के जय जोहार। कइसे प्रगति? आजकल तैं ह अब्बड़ व्यस्त रहे ला धर ले हस। अब काय करबे तृप्ति, भई ये दे जम्मो काम बूता, पढ़ई लिखई, खेती किसानी अउ बर बिहाव जम्मो ह ना एके संग चलत हे जी। हाँ। त इही बूता मन म लगे हंव मेहा। अउ तैं तो जानतेच हस तृप्ति कि आजकल के दिन ह नानकुन रहिथे, सट ले निकल जाथे, पताच नइ चलय भई। हव, ये बात त हे प्रगति। हाँ। अउ कब बिहिनिया ले संझा हो जाथे, पताच नइ चलय। हव। बेरा ह झटकुन ढलंग जाथे। हाँ, फेर तभो ले देख तृप्ति, मेहा बेरा निकाल के तोर ले अउ हमर श्रोता संगवारी मन ले भेंट करे बर आइच गेंव ना। बने करेस प्रगति आगेस ते। अब मैं तोला अब्बड़ बेर ले बिठा के रखहूँ अपन तीर, नइ जावन देंव तोला। हाँ भई, ले ना, महूँ राजी हंव। प्रगति। हाँ। बेरा के हमला सम्मान करना चाही ना। सिरतोन म। अपन बर, संगी जहुरिया बर, अपन घर परिवार बर, ये व्यस्त जिनगी ले थोकिन बेरा निकाल के गोठ बात जरूर करना चाही। सिरतोन कहत हस तृप्ति, हमला बेरा के संग चलना चाही, संग म अपन आप ला बेरा के संग बदलना घलो चाही भई, काबर कि परिवर्तन ही संसार के नियम हरे संगवारी हो, अउ घर परिवार बर त बेरा खचित निकालना चाही। अउ अपन खुद बर घला बेरा निकालना जरूरी हे संगी। अपन ख्याल रखना, अपन खुशी के कारज करना, अपन अधिकार ला जानना अउ समझना, यहू बड़ जरूरी हे। हाँ संगी, अधिकार के गोठ करेस ना तृप्ति, त महू ला सुरता आवत हे कि आज त 10 दिसंबर हरे ना, मने मानव अधिकार दिवस हरे जी आज तो। सिरतोन केहेस प्रगति, आज हरे 10 दिसंबर। हाँ। अउ आज के दिन ला मनाए जाथे मानव अधिकार दिवस के रूप म। संगवारी हो, 10 दिसंबर बछर 1948 के संयुक्त राष्ट्र महासभा ह मानव अधिकार के सार्वभौमिक घोषणा ला अपनाए रिहिस हे। ए घोषणा म पहलइया घांव दुनिया भर के जम्मो मनखे मन के मौलिक अधिकार ला रेखांकित करे गे रिहिस। हाँ। संगवारी हो, मानव अधिकार दिवस के औपचारिक शुरुआत 4 दिसंबर बछर 1950 के होए रिहिस। अउ संग म ए दिन ला मनाए खातिर संयुक्त राष्ट्र महासभा ह सबो देश अउ इच्छुक संगठन ला आमंत्रित करे रिहिस हे। संगवारी हो, मानव अधिकार दिवस मनाए के पाछू ये कारण रिहिस हे कि मानव अधिकार दिवस मनखे मन ला उखर अधिकार के प्रति जागरूक करे खातिर मनाए जाथे। मानव अधिकार के सार्वभौमिक घोषणा दुनिया के सबले प्रमुख वैश्विक प्रतिज्ञा में से एक हरे संगवारी हो। हाँ, ये घोषणा ह अंतर्राष्ट्रीय, राष्ट्रीय अउ स्थानीय कानून अउ नीति मन बर एक ठिन खाका हरे। अउ सम्मान के संग जिए खातिर हर मनखे ह बुनियादी अधिकार अउ स्वतंत्रता के हकदार हे। हाँ तृप्ति, अउ ये ह कोनो भी राज्य द्वारा प्रदान नइ करे गे हे, भलुक राष्ट्रीयता, लिंग, जाति, रंग, धर्म, भाषा या कोनो दूसर स्थिति के परवाह करे बिना हम जम्मो झन म अंतर्निहित हे। संगवारी हो, हमन युवा हरन, अउ एक युवा ला आलस ला छोड़ के ऊर्जा ले भर के जम्मो कारज ला करना चाही। सिरतोन म। अपन कर्तव्य के पालन करना चाही, अउ संग म अपन अधिकार के सदुपयोग करना चाही। छोटे बड़े के भेदभाव ला मिटावन, समानता के अलख जगावन अउ कहन, सबो ला मिले समान अधिकार। जम्मो मनखे हे मया के हकदार। हर मनखे हे बराबरी के हकदार। इही त हरे मानव अधिकार। छोटे बड़े के भेदभाव ला मिटा के मोर भैया सियान, सुन संगी मितान, मया के रस्ता बनाए रे। भुइयां के भगवान, सुख के गंगा बोहाए रे। छोटे बड़े के भेदभाव ला मिटा के मोर भैया सियान, मोर संगी मितान, मया के रस्ता बनाए रे। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहे सुग्घर अकन माटी के गीत ला, जेन ला अपन स्वर दे रहिन हे निर्मला बेलचंदन अउ ओकर संगवारी मन ह। अउ सुने बर चाह रहिन हमर ये संगवारी मन गंडई टिकरी पारा ले जागेश्वर देवांगन, कचरी बाई, दीपक, जयश्री, ऋषभ, ऋचा, स्वर प्रकाश देवांगन मन ह। रिसाली भिलाई ले दुखुराम साहू, हेमा, उत्तम, उर्वशी, अलका, सेजल साहू मन। तेंदूभाठा मगरलोड ले उमेन कुमार निषाद, मोहेश्वरी, देविका, पोषण, नूतन, सुरेंद्र, यशस्वी, भास्कर, किशन निषाद मन। पिपरिया ले कमलकांत गुप्ता, दीपा रिमझिम गुप्ता। पुतकी कला कवर्धा ले राधेश्याम पांडे, नयन पांडे। चांदनी चौक गंडई पंडरिया ले पवन कुमार सेन, प्रभा देवी, लक्की, विक्की, नानू, रविंद्र अउ रौनक सेन मन। कुछ यादें अतीत की। आकाशवाणी गोरखपुर के बड़े मशहूर फनकार और आर्टिस्ट राहत अली खान साहब, जो कि रायपुर खूब आते रहे हैं रेडियो के भी प्रोग्राम्स में, मेरा नसीब था कि मुझे उनकी छाया मिली और उनसे दादरे, गज़लें, सूफियाना चीज़ें खूब सीखी। कुछ बातें वर्तमान की। आज बस जिंदगी का आनंद ले रहा हूँ, गाने का आनंद ले रहा हूँ। रोज अपना 2-4 घंटे का रियाज सुबह मेरा होता है। कुछ सपने भविष्य के। अभी फिर जल्दी ही कुछ अच्छे बैनरों की अच्छी फिल्में और अच्छे गीत आपको सुनने मिलेंगे। कुछ किस्से अनकहे। जो भी एक्शन हो रही है फिल्मों में, जो हम देख सकते हैं लेकिन वो देख नहीं सकते, वो हमें हमारी आवाज़ के माध्यम से बोलना पड़ता है। विभिन्न क्षेत्रों से जुड़े विशिष्ट जनों से मुलाकात। सुनिए, इनसे मिलिए हर शुक्रवार सुबह 8:30 बजे आकाशवाणी रायपुर के प्राइमरी चैनल और छत्तीसगढ़ के अन्य आकाशवाणी केंद्रों से। भाई साहब, आपके यहाँ कपड़ों में 25% छूट अभी भी चल रही है ना? हाँ, हाँ, जरूर। आपको किसने बताया? मेरे रेडियो ने, वरना मैं तो इस डिस्काउंट से वंचित रह जाता। विज्ञापन बुक करवाने आकाशवाणी आइए। बिंदिया, शहरी महिलाओं का अनोखा कार्यक्रम सुनना ना भूलिए, प्रत्येक रविवार, सोमवार और गुरुवार को दोपहर 1:30 बजे से दोपहर 2 बजे तक। महिला समस्याओं का समाधान है बिंदिया, मीठी मीठी बातों का गुणगान है बिंदिया, डॉक्टर की सलाह, परिचर्चा, वार्ता और गीत संगीत की बहार है बिंदिया। हेलो बिंदिया में बहनों के विचारों और गीतों का संसार है बिंदिया। आप भी सुनिए, अपनों को सुनाइए। सुख दुख, हंसी ठिठोली का फुहार है बिंदिया। प्रगति। हाँ। डबरा मताए हस कि करार ओदारे हस? कइसे गोठियात हस तृप्ति? हम काकरो घर डबरा मताए बर नइ गे हन दई, अउ काकरो नुकसानी नइ करन हम ह। ओहो प्रगति, मेंह तोला जनउला पूछत हंव बही। चल बता, का हरे एखर जवाब? अच्छा, अइसे का? रहा सोचन दे। डबरा मताए हस, करार ओदारे हस। हाँ संगी, बासी बात ताय, कइसे? सिरतोन जानेस प्रगति। अब तैं तो जान डारे। चल, अब संगी मन ला जनवाथन। हाँ तृप्ति, त आवव संगी हो, शुरू करथन हमर आज के क्रम सवाल जवाब ला। त प्रगति। हाँ। अच्छा, त संगवारी, हमर संगवारी मन तो बड़ अकन सही जवाब घलोक भेजेच हे। फेर ओकर ले पहिली हमन ह संगवारी मन ला पाछू दरी पूछे सवाल के जवाब ला बता देथन जी। तेहा सवाल ला दोहरा दे, मैं ओकर जवाब ला बता दूहूँ। त संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 158 खातिर पूछे गे रिहिस हे हमर पहलइया सवाल आय, सरगुजा के जीवन रेखा के रूप म कोन से नदी ला जाने जाथे? अउ एकर सही जवाब हरे संगवारी हो, रिहंद नदी ला, जेन ला रेणुका नदी घलो कहे जाथे। हाँ संगवारी हो, ए अंक खातिर हमर दूसरा सवाल रिहिस हे, संत गुरु घासीदास के जनम कोन से बछर म होय रिहिस? अउ एकर सही जवाब हरे संगवारी हो, बछर 1756 म। अउ ए अंक खातिर हमर तीसरा सवाल रिहिस हे, बछर 1910 म राष्ट्रबंधु नांव के पत्रिका ला कोन ह शुरू करे रिहिन? अउ एकर सही जवाब आय संगवारी हो, ठाकुर प्यारेलाल सिंह। ए अंक खातिर हमर चौथा सवाल रिहिस हे, राष्ट्रीय मतदाता दिवस कब मनाए जाथे? एकर सही जवाब हरे संगवारी हो, 25 जनवरी। ए अंक खातिर हमर पांचवा सवाल रिहिस हे, दीपिका कुमारी कोन से खेल से संबंधित हे? अउ एकर सही जवाब हरे संगवारी हो, तीरंदाजी। संगवारी हो, ए अंक खातिर हमर छठवां अउ आखिरी सवाल रिहिस हे, छत्तीसगढ़ी जनउला, फूल फरय घूमर रहि जाय, एक झन टोरे, सब झन खाए। अब एकर सही जवाब आय संगवारी हो, पान। त संगी हो, आप मन बड़ अकन पाती भेजे हो भाई सही जवाब के। त अब हमन आप मन ला बताए ला जावत हन छह ठन सही जवाब पठोइया संगवारी मन के नाम। त मैं ह बतात हूँ, छह सही जवाब पठोइया हमर ये संगवारी मन हे। बिरनपुर कला दनिया गंडई ले सुरेश कुमार साहू, मास्टर तन्मय साहू, टेमेश्वरी, खिलेश्वरी, जंत्रीबाई साहू, डोंडी लोहारा बालोद ले देवशंकर तामुरिया, तुषार देव, डॉली, बेबी, पूजा, प्रभा देवी तामुरिया, मचेवा महासमुंद ले जवाहरलाल सिन्हा, दीक्षा भूमि गेमन, नारायण लाल, जगौती सिन्हा, छोटे मुड़पार खरसिया ले संगवारी मन हे किरण सिन्हा, सिद्धि विनायक सिन्हा, चरौदा पलारी ले संगवारी मन हे गैंद सिंह जायसवाल, प्रेमिन राखी जायसवाल मन ह। पुरैना छुही खदान ले संगी मन हे धर्मेंद्र जंघेल, संतराम लोधी, नागेश्वर जंघेल, साहूकार लोधी मन। कुरमा जांजगीर चांपा ले संगवारी मन हे दिलदार मिरी, मजेदार मिरी, ज्योति, जानवी, दीक्षांत मिरी मन ह। लोरमी ग्राम चचेड़ी ले हमर संगवारी मन हे कमलकांत मरावी, प्रमिला, नेहा, पुष्पराज, ऋषभ मरावी मन ह। बोरसरा नैला ले प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी अउ विभूति साहू मन ह। धरदेई सरगांव ले संगवारी मन हे चंदूलाल पटवा, सुनीता, हर्ष कुमार, विनीत कुमार पटवा मन ह। अउ सावतपुर ले संगी मन हे ऋषि सेन अउ रितेश सेन। दतरेंगी भाटापारा ले संगवारी मन हे नोखेलाल वर्मा, हीरामणि, पारसमणि, पुष्पेंद्रमणि वर्मा। लोरमी चचेड़ी ले संगवारी मन हे शंकर कोलाम, संतोषी, संजय, संध्या, शिवम कोलाम। धरदेई सरगांव ले संगवारी मन हे गीताराम पटवा, धरमलाल, देवलाल, गायत्री देवी पटवा। बंगला मटिया बालोद ले संगवारी मन हे शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रयंबिका, लीना, अंशुमाला अउ आशुतोष अंगारे मन। भाटापारा ले संगवारी मन हे बचकामल, मोतीलाल यादव, बसंत, भृगु, विनय ठाकुर, चोआराम वर्मा मन। ग्राम बाघामुड़ा कोमाखाल ले ये संगवारी मन हे प्रज्ञानंद देवांगन, नंदिनी, प्रकाश, गायत्री, यशवर्धन, यशस्वी देवांगन मन ह। हरमो भोरमदेव ले संगवारी मन हे जीवन लाल साहू, राजबाई, लोकनाथ, वेदिका, जयलाल, निरासिया साहू। भाटापारा ले संगवारी मन हे अब्दुल मजीद कुरैशी, रेहाना बेगम, मोहम्मद साजिद मन ह। अहिवारा ले संगवारी मन हे डबल कुमार, डब्बू धीवर, जतीन, हेमन राज, बाबू धीवर, संजय, इंद्रजीत, राजू, माही, आंचल, बेबी, लक्ष्य, लव्य अउ लच्छू धीवर मन ह। इही किसम ले हमर यहू संगवारी मन ह छह सही जवाब पठो हे। कोइलारी कवर्धा ले कैलाश चंद्राकर, मुकुंद, पूर्णेंद्र अउ साहिल चंद्राकर मन, भिलाई छत्तीसगढ़ ले भाई मुकेश शर्मा, सरिता, गौरव, गरिमा शर्मा, चांदनी चौक गंडई पंडरिया ले पवन कुमार सेन, प्रभा देवी, लक्की, विक्की, नानू, रविंद्र, रौनक सेन मन ह, गुढ़ाराज ले मनोज साहू, चित्रेखा, देवेंद्र, लवीना, चंचल, वासनी अउ गरिमा साहू मन ह, कोहका भिलाई ले दिलीप कुमार राठौड़, आयुषी वर्मा, आरोही वर्मा मन, खम्हरिया बिलासपुर ले साबित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी, प्रतीक कुमार मन ह, भानपुरी मुसरा ले रोशन कुमार वर्मा, शरद, कुलेश, मुकेश, राजू, विकास, वंशिका, देविका, रुपेश वर्मा मन ह, हसदा भिंभोरी ले नीराबाई, संतोष साहू, कांतिबाई, केशव कुमार, सरिता अउ भीषम साहू मन ह, पगबंधी धमधा ले प्रकाश मणि छेदइहा, पुष्पा कुमारी, आंचल, अंकुश कुमार, हर्षिकेश छेदइहा मन ह, बुड़ेरा राजा परपोड़ी ले रामेश्वर छेदइहा, नारायण मेरावी, पंचू मेरावी मन ह, पगबंधी ले हमर संगी हे हरख राम पटेल, कुंती, भूमि, चंचल पटेल मन ह, पहारा अहिवारा ले हमर संगी हे पोषण बंछोर, चंद्र किरण, प्रीति अउ छाया बंछोर मन ह। अहिवारा ले हमर संगी हे ईश्वरी सेन, हेमलता, योगेश कुमार, योगू, यतीन्द्र, चीकू, अजय कुमार, डिंकू सेन मन। भानपुरी मुसरा ले हमर संगी हे आत्माराम यादव, सुखदेव, विदेशी, ओमेश्वर, मनेश्वर, लाक्षी, तुलसी यादव मन ह। संगवारी हो, ए त रिहिस छह सही जवाब पठोइया संगवारी मन के नाम। अब हमन ह बताए ला जात हन आप मन ला पांच सही जवाब पठोइया संगवारी मन के नाम। त पांच सही जवाब हमर ये संगवारी मन ह भेजे हे। पथरिया भरेवा ले चंदूलाल सिंगरौल, नारायणी, नोमेश, नेहा अउ आन्या सिंगरौल। बनियापारा धमतरी ले काफिर भाई, रामचंद माखीजा, सविता, बेबी, स्वाति, माही, पूजा, छुटकी, शरद कुमार डोडवानी। धरसीवा ले संगवारी मन हे छेदूलाल यादव, सीता यादव, अर्चना, अरुणा, अनुराधा, अल्पना यादव, इकबाल कुरैशी, रानू, खुशी, प्रवीण कुमार साहू मन ह। दुर्गापारा संतोषी नगर रायपुर ले संगवारी मन हे छन्नूलाल यादव, पुष्पलता, अर्पिता, अनुराग, बलदाऊ, राजेश्वरी, आस्था, अभिषेक, अभिनव यादव। खल्लारी भीम खोज ले संगवारी मन हे जीएल साहू, सरोज साहू, छोटी पिंकी मन ह। सौंगा मगरलोड ले हमर संगवारी मन हे फनेश कुमार चंदन, सावित्री देवी, मोहित कुमार, देविका रानी, गजेंद्र कुमार चंदन। पीपरपारा, पालचुआ, मुंगेली ले हमर ये संगवारी मन हे उत्तरा दिवाकर, परमेश्वरी, योगिता, नित ले संगवारी मन हे दिनेश वर्मा अउ करुणा वर्मा। रिंगनी छत्तीसगढ़ ले ही हमर यहू संगवारी मन हे प्रियंका बंछोर अउ गौरव बंछोर मन हा। वीरभूमि सोनाखान ले संगवारी मन हे उमेंद उर्मी पैकरा, कामेश, हंसिका, लकेश्वरी पैकरा। हसदा नंबर 2 ले हे कमलेश साहू, जितेंद्र, दिलीप, प्रवीण, पायल, लक्ष्मी, गीतांजलि, आकांक्षा, पार्वती, टिकेश्वरी, नागेश्वरी, तुलसाराम साहू। कछारडीह ले संगी मन हे ब्रिगदास मानिकपुरी, ऋतिक दास, उर्मिला मानिकपुरी। चिरमिरी कुरासिया कालरी ले संगवारी मन हे इंद्रभान सिंह, अनुभव, ऋषभ, राम सहोदर मन हा। अउ बागबाहरा भदरसी ले संगवारी मन हे पन्नालाल सेन, खुशबू, तारा अउ कौशल सेन मन हा। इही रिकिम ले हमर यहू संगवारी मन हा पाँच सही जवाब पठो हे। साल्हेभांठा महासमुंद ले जीतू ध्रुव, केवल, किरण, दिव्यांशी, खेमू ध्रुव मन। सांकरा भाटापारा ले नारायण लाल साहू, कुलवंतिन देवी, नेहा देवी, देवेंद्र प्रताप, प्रणय कुमार, तारुद्र प्रताप साहू मन। ढोंढ़ी घोटिया ले हमर संगी हे महेश कुमार निषाद, रंभा रानी, निखिल कुमार, नैतिक, पुष्पांजलि, स्वप्निल कुमार निषाद मन। लच्छनपुर ले हमर संगी हे रामजी साहू, जीवन लाल रजक, निम्मी, शिवम, सतीश, मुकेश कुमार साहू मन। कांकेर संबलपुर ले फागूराम यादव, ज्योति, ओजस्वी यादव मन। पोटिया कला दुर्ग ले संजय साहू, सुजाता, शशांक, सीमा साहू मन। यवतमाल विदर्भ महाराष्ट्र ले हमर संगी हे संतोष खडसे अउ विनोद खडसे मन। आर्यनगर कोहका भिलाई ले हमर संगी हे उत्तम सिंह जंघेल, मुरस, अनिल, अजित, आयुष अउ नंदिनी जंघेल मन। त संगवारी हो, ए त होगे पाछू दरी पूछे सवाल के जवाब अउ ओकर भेजे सही जवाब पठोए संगवारी मन के नाव ला। अब हमन हा आगू नवा सवाल आप मन ला बताबो, फेर ओकर ले पहिली हम सब्बो श्रोता संगवारी मन ला बधाई देना चाहबो कि उमन सही जवाब लिख के भेजेव, मेहनत करेव, अउ नवा नवा श्रोता संगवारी मन घला ए दरी अपन जवाब ला पठोए हो। अउ त आप मन ह पेन अउ कापी ला धर के तियार रहव, हमन आप मन ला आगू नवा सवाल बताबो, फेर ओकर ले पहिली सुन लेवव ये सुग्घर गीत। पुरवैया आवे ओ, सनन सनन। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहेव सुग्घर अकन माटी के गीत ला, जेन ला अपन सुर दे रहिन हे सीताराम साहू अउ ओकर साथी मन। अउ सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन जुनवानी दुर्ग ले सुरीत रमेश साहू, तारा, विद्या, जितेंद्र, किशन, सुनीता, ऋषिवन, हिरेंद्र, नीलकंठ, चंद्रहास, संजीव, त्रिलोक, रंजीत साहू मन, ग्राम भिलौरी 52 लाख ले देवव्रत, राघवेंद्र साहू, बेबी, विधि, दीपिका, कविता, सृष्टि, सिद्धि, हेमंत कुमार साहू मन, गुढ़ाराज कवर्धा ले मनोज साहू, चित्रेखा, देवेंद्र, लवीना, चंचल, वासनी, गरिमा साहू, नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत, जीत, पुष्पांजलि वर्मा मन, बम्बूडीह बावनकेरा ले दिगेश महिलांग, रमाकांत, चंद्रकांत महिलांग मन, मेचका सोंढू ले भूपेंद्र नाग, पूर्णिमा, निखिल, तरुणदीप नाग मन ह। त तृप्ति, हाँ। संगवारी मन ह गीत तो घलोक सुन डरिस सुग्घर अकन ले, अउ अपन कापी अउ पेन ला धर के घलोक बइठे होही भई, नवा सवाल लिखबो कहिके। त संगवारी हो, अब आप मन ला हमन बताए ला जात हन क्रम सवाल जवाब अंक 159 के सवाल मन ला। त लिखो आप मन ह, हमर पहलइया सवाल हरे। संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 159 के हमर पहला सवाल आय, शतरंज के खेल म कुल कतका वर्ग होथे? ए अंक खातिर हमर पहलइया सवाल ला एक घांव अउ दोहरात हों संगवारी हो, आप मन लिख लेवव। शतरंज के खेल में कुल कतका वर्ग होथे? ए अंक खातिर हमर दूसरा सवाल आय, तीरथगढ़ जलप्रपात, जउन ला दुधिया झरना के नाव ले जाने जाथे, कोन से नदी म हे? दूसरा सवाल ला मैं अउ दोहरात हों संगवारी हो, आप मन मिला लेवव। तीरथगढ़ जलप्रपात, जउन ला दुधिया झरना के नाम ले जाने जाथे, कोन से नदी म हे? ए अंक खातिर हमर तीसरा सवाल आय, विटामिन ए के रासायनिक नाव बतावव। हमर तीसरइया सवाल हरे संगवारी हो, विटामिन ए के रासायनिक नाव बतावव। ए अंक खातिर हमर चौथा सवाल आय, छत्तीसगढ़ के वाल्मीकि के रूप म कोन ला जाने जाथे? संगवारी हो, चौथइया सवाल ला मैं एक घांव अउ दोहरावत हों, छत्तीसगढ़ के वाल्मीकि के रूप म कोन ला जाने जाथे? संगवारी हो, ए अंक खातिर हमर पांचवा सवाल आय, कोन से देश ला Land of the Midnight Sun भी कहे जाथे? संगवारी हो, ए अंक खातिर हमर पचवइया सवाल ला मैं घांव दोहरात हों, आप मन लिख लेवो। कोन से देश ला Land of the Midnight Sun भी कहे जाथे? संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 159 के आखिरी अउ छठवइया सवाल ला मेहा आप मन तीर परोसे बर जात हों। हमर छठवइया सवाल आय, छत्तीसगढ़ी जनउला, कुबरा डोकरा नून खाय, एखर जवाब आप मन ला बताना हे। संगवारी हो, हमर छठवइया अउ आखिरी सवाल हरे, छत्तीसगढ़ी जनउला, कुबरा डोकरा नून खाय, एकर सही जवाब भेजव। संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 159 खातिर सबो सवाल ल मेहा एक घांव अउ दोहरावत हों, आप मन ह मिलान कर लूहू। ए अंक खातिर हमर पहला सवाल आय, शतरंज के खेल म कुल कतका वर्ग होथे? ए अंक खातिर हमर दूसरा सवाल आय, तीरथगढ़ जलप्रपात, जउन ला दुधिया झरना के नाव ले जाने जाथे, कोन से नदी म हे? ए अंक खातिर हमर तीसरा सवाल आय, विटामिन ए के रासायनिक नाव बतावव। ए अंक खातिर हमर चौथा सवाल आय, छत्तीसगढ़ के वाल्मीकि के रूप म कोन ला जाने जाथे? ए अंक खातिर हमर पांचवा सवाल आय, कोन से देश ला Land of the Midnight Sun भी कहे जाथे? ए अंक खातिर हमर छठवां अउ आखिरी सवाल आय, छत्तीसगढ़ी जनउला, कुबरा डोकरा नून खाय, एखर जवाब आप मन ला बताना हे। संगवारी हो, अब आप मन अपन जवाब ला मेल के माध्यम ले भेजना चाहू, त ओखर बर हमर पता हरे airyouth9@gmail.com अउ हमर सब्जेक्ट कोड हरे Y13। त क्रम सवाल जवाब बर सब्जेक्ट कोड Y13 ला जरूर लिखू। अउ आप मन अपन जवाब ला पाती के माध्यम ले पठोना चाहू, त ओखर बर हमर पता हवे क्रम सवाल जवाब अंक 159, युववाणी अनुभाग, द्वारा केंद्र निर्देशक, पोस्ट बॉक्स नंबर 97, आकाशवाणी रायपुर अउ पिन कोड आय 492001। त संगवारी हो, जवाब के अगोरा रही। अउ हमर आज के क्रम सवाल जवाब रिहिस इहें तक। कि बनना हे त काखरो प्रेरणा बनव। ओखर कमजोरी नहीं। सिरतोन केहेस तृप्ति तेहा। भई, मया अउ मयारू के गोठ करतेच हन त एक ठिन अउ जिनिस के सुरता आगे मोला। काय जिनिस के प्रगति? इही कि मयारू अउ पिरोहिल के बीच मया के अइसे बंधना बंधा जाथे कि ओमन रिकिम रिकिम के सपना ला अपन आँखी म संजोए ला धर लेथे। सिरतोन केहे संगी, जइसे एदे गीत म दूनों झन अपन सपना ला संजोवत हे। भुइयां कछार मा लगाए वो पताल, भुइयां कछार मा लगाए वो पताल। बही आबे तेहा नदिया करा, बही आबे तेहा नदिया करा। भुइयां कछार मा लगाए गा पताल, भुइयां कछार मा लगाए गा पताल। संगी मैं आहूं गा नदिया करा, संगी मैं आहूं गा नदिया करा। दंतेवाड़ा जिला म ना लौह अयस्क मिलथे। प्रगति, का तैं जानत हस? काला? बस्तर, कांकेर, कोंडागांव, सरगुजा अउ बलरामपुर जिला म बॉक्साइट के भंडार हे। हाँ तृप्ति, जानत हौं। अउ यहू ला जानत हौं कि कोरबा, सरगुजा, सूरजपुर, बलरामपुर, कोरिया अउ रायगढ़ म कोयला के भरपूर मात्रा खनिज के रूप म पाए जाथे। सिरतोन म संगवारी हो, अउ आने-आने जिला म आने-आने खनिज संपदा के भंडार हे। त संगी हो, जानकारी के गोठ बात त करे हन अभी, त अब बेरा हे मनोरंजन के। त आवव सुनथन ये सुग्घर गीत ला। तोर कंचन काया ला वो, तोर कंचन काया ला वो, तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूं। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूं। छत्तीसगढ़ के आनी बानी, छत्तीसगढ़ के आनी बानी, जिनिस तोला पहिराहूं। तोर कंचन काया ला वो।